गांवान ब्रिटो वाड्यान हांगा आमच्या ब्रिटो वाड्यावर ट्रान्सफॉर्मर या गजानन चारी हाऊस अप टू बाबू डेकोरेटर हाऊस उदकाची पाईपलाईन आमी न्यू वॉटर पाईपलाईन घालतात. द कॉस्टिंग ऑफ विच इज अराउंड 5 lakhs. हांगा उदकाचे लोकांक खूब प्रॉब्लम जाताले, स्लो वॉटर सप्लाय येताले, सो their request was there to put a new water pipeline. I thank AE Belgaonkar, JE Sir Randir आणि आमचो कांता बाब आणि आमचो कॉन्ट्रॅक्टर त्यांनी हे काम पास करून हाडल्या म्हणून आणि आमच्या ब्रिटो वाड्याच्या लोकांक सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. लोगो आणि आमचे सरपंच दिलाला लोगो यांच्या सहकार्याने माझ्या या वाड्यावरचं डेव्हलपमेंट करपाक मदत जाता. आणि हांगा ह्या वाड्यावर एक 25 घरांक उदकाचो प्रॉब्लेम जातालो, तो हो पायप 4 वर्सां जाली. 4 वर्सान काल आमकां ती ऑर्डर मेळ्ळ्या ते आमी इनोग्रेशन म्हणून लोकांक उदकाची सोय म्हणजे रेग्युलर मेळटली अशी करून देवपाक आमी सोदतात आणि ती सुरवात आज पासून करतली. लोकांनी त्यांचो लाभ घेवपाचो. Cost is about 4.6 lakhs. 800 meters, 90 mm pipeline. We are laying. There is a shortage of water, pressure problem is there. So after laying, problem is there. 90 mm. 900 mm. Pipeline of 800 meter length. The completion of the About 15 days.